ए बल्लू भाई। ये का हो गया? ए बल्लू भाई। हाँ। आ तो जी। हाँ। सबो चीज के बंटवारा हो गे। हाँ। एक चीज तो बचे हे भाई। का चीज? हमर ददा पहारो के चले आत हे हमर गुरु महाराज। हाँ, हाँ, हाँ। मान लो गुरु महाराज कोनो डाले घूमत फिरत कोई घर में आ गे। हाँ। त ओखर मान गौन ला कइसे टाइप में करबो भाई? एक मिनट। ए दे, देखे, चल दिस अपन बाई ल पूछे बर, मेढ़वा का तरकी। हमर सियान मन ह गुरु महाराज बनाए रिसे। हाँ। अउ वो कभू काल में आ गे, हाँ। त ओकर सेवा सत्कार कइसन करबो? ओहो, पगला छस वो तहूँ, हाँ? कइसे? हैं? जेवनी भाग ला हमन ह इहाँ करबो, हाँ। पूजा पाठ। हाँ। अब डेरी भाग ला तोर भाई भौजी मन करही। मतलब आसा से जेवनी पाग हमर। हाँ। डेरी पाग उकर। उकर। यानी कि शुभ हमर, अशुभ उकर। हाँ। अरे वाह दिमाग। भैया। काय भाई? ओकरो व्यवस्था हो जही। महाराज के? हाँ। ले बताओ भला। का हे, एद ऐसे से जेवनी प्लाट हमर। हाँ, हाँ। डेरी डहन तुहर। हाँ, हाँ। यानी कि शुभ हमर, हाँ, हाँ। अशुभ इकर नवो। ले बन जाही ना सुखिया? हाँ। ले बन जाही भाई। जय शंकर भगवान पार्वती, जय बजरंग बली महाराज, जय तुलसीदास महाराज। गजब दिन में जजमान घर जात हों, बने दक्षिणा मिलना चाहिए। जय भगवान। ए महाराजी। का हो गे? मैं हा गजब दिन हो गे जजमान घर गे नहीं हों। हाँ। त पोटली ल देते जजमान घर जाहूँ। हाँ। अउ सुने हों पहिली एक झन रहिसे। हाँ। अब तो दू दू झन हो गे, अलग हो गे ता। अइसे का? हाँ, अब तो एक घर ले नहीं, दूनों घर ले आही। हाँ। ला, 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 जल्दी दे, जल्दी ला। ए ले। हाँ। अउ ना, घर डहन ला संभाल के रखबे। हाँ। मोला एक दिन ले दू दिन घलो हो जाही। हाँ। अब घरेच में रबे। जल्दी आहू, आय। हाँ, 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 हाँ। अरे महाराज, आज कइसे लगथे? जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा, बम बम भोले, अलख निरंजन, अलग अलग इंजन। पाँव परना हो। पाँव परत हों। खुश रहो, आनंद रहो, आबाद रहो, इहाँ नहीं त इलाहाबाद रहो। आओ महाराज, आओ। चलो बेटा, चलो, आओ। चलो। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। बहुत दूर से आहों बेटा, थकास लग गे। कामे आहो महाराज? हाँ, पैदल आहों बेटा। हाँ, ला, बैठो महाराज। ए शांति, पानी लावो। ले, मैं पानी को तो गोड़ ला धोबे, आय। खुश रहो बेटा। ए शांति। काय? आरती सजा के लाबे। हाँ। आरती करबो। ठीक है। अउ महाराज। क्या है बेटा? मैं बोलत रहे हों, हाँ, ये साल संक्रांत कामे जाही महाराज? अच्छा, सकराय? हाँ, हाँ, हाँ। सकराय मोर हिसाब से गधा म जाही बेटा। अइसे? हाँ, गधा म जाही। गधा में जाही, त काला पहिन के जाही? हाँ? काला पहिन के जाही? काला पहिर के जाही। चड्डी बनियान जाही बेटा। चड्डी बनियान में? हाँ बेटा। अच्छा, अउ काला खा के जाही? काला खा के जाही? हाँ। बाबा जी ठुल्लू खा के जाही। आरती करूँगा। चलो बेटा जल्दी। हरि ओम। लीन रहो। शिवाय नमामि गंगे। आहा, हमर पाग लगाहूं। महाराज। क्या है बेटा? भोजन करू, भोजन। अरे, नहीं लगे, नहीं लगे। ले, नाश्ता कर लो महाराज, नाश्ता। अरे, नहीं लगे बेटा। स्वल्पाहार, स्वल्पाहार। चल जाही, चल जाही बेटा। ले महाराज, आ करो। खाहूं महाराज, एती, एती, एती। हाँ, हाँ। दे ना, दे ना। ए, नहीं लगे बेटा। एक घांव महाराज, एक घांव, एक घांव महाराज, एक घांव। हाँ, आ करो। एती महाराज, एती, एती। कइसे करबो बेटा? हमर डहान, हमर प्लाट में खाव, हमर प्लाट में। कते आय? ए, जेवनी पा, ई डहान, ई डहान। ए, हाँ। हाँ। पानी, पानी, पानी। दे दो, पानी लान, जल्दी लाओ। पानी पी लो महाराज, आजकल कइसे लगथे? जल्दी करो, जल्दी। ए, पानी पियो महाराज। हाँ, बहुत थकास लग गे बेटा। हाँ, आराम करो महाराज, मैं पैर ला दबात हूँ। ठीक है, ठीक है। हे राम। क्या चीज है बेटा? कुछ नहीं महाराज, आराम करो। हे राम। ए बेटा। आय। अब मैं बड़े जजमानी आ जाहूँ बेटा। आराम कर लो महाराज। 1 मिनट नहीं रुक सकूँ बेटा। त आवत जावत रहू। ले ठीक है, बाद में आहूँ। ए दे, देखा ना, महाराज हा ओ घर डहर गे हे, हैं? अभी तक आत नहीं हे, मोला त लगथे वो उही डहर ले चल दिस का। नहीं जाय ना, आही ना, आही ना। जय शंकर, जय श्री कृष्णा, जय भोले, जय भोले, जय शंकर। चलो गुरुदेव। ठीक है बेटा। आओ, आओ, आओ। ठीक है बेटा। ले, बैठो महाराज। गुरुदेव। ए सुखिया, हाँ। एक काम कर, वो आरती के थारी, हाँ। अउ महाराज जी गोड़ धोए बर थाली घलो लेके आ, हाँ, पानी ले आ। जल्दी ला, लान, लान, लान। अउ बड़ दिन बाद में आया गुरुदेव। ए ले। हाँ, समय नहीं मिले बेटा। ये पार ला। समय नहीं मिले। हाँ गुरुदेव, हाँ, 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 ले, पानी रुकोबे। हाँ, हाँ। ले, गोड़ उठाओ गुरुदेव। हाँ, ले रुको। हाँ। हाँ, अइसे। एला उठा कर ना गुरुजी। अइसे, हाँ। ले, ले, तहूँ चरणामृत ले, ले, ले गुरुदेव, ले, ले। हाँ, हाँ। ले, ले। हाँ, अइसे, हाँ। ये ले। अब एला एक काम करबे। एला कोठा कुरिया म छींच देबे, हाँ। मड़ा ही कर, पहले आरती कर लेथन। गुरुदेव के, धर अइसे। हाँ, अइसे। जय गुरुदेव, अरे जय, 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 जय गुरुदेव, जय, जय, जय। चंदन लगा देथन हमन ह। हाँ। हाँ, जय गुरु। अइसे करो गुरुदेव, अइसे चंदन लगा दे, है ना? अब एला माला पहिना दे। ले पहिना, पहिना। अइसे करो गुरुदेव। ये। सुन ना। हाँ, हाँ। नाश्ता पानी तो? भोजन चलही गुरुदेव? नहीं चले बेटा, नहीं चले, नहीं चले। नाश्ता कर लेते हो। एक आध कनी का हे, तुमन जूठा छोड़हू ना, तो वो तुम्हार जूठा हमर बर अमृत प्रसाद बन जाही गुरुदेव। ले ठीक है। हाँ। ला लो बेटा, ला लो। ले गुरुदेव, हाँ। ले आ करो। हाँ। आ करो गुरुदेव, ऐसे, हाँ। वही दो, ऊपर चाबत हे। ए डहर गुरुदेव, ऐसे। हाँ। ई डहर खा कथे महाराज। हमर डहर। तरह। हाँ। हाँ। हाँ, हाँ। एक कौर अउ खा ले गुरुजी। ठीक बेटा। हाँ, ले, ले, ले। ले, ऐसे। ए डहर गुरुजी, ऐसे। हाँ। ले गुरुदेव। पानी पीहू? पानी लाओ, पानी। हाँ, ले, ले, ले। पियो, पियो, पियो। ऐसे आ करो, मैं पियात हूँ ना भाई। ऐसे टाइप में, ऐसे। ये दे। हाँ, ऐसे। ओ, ऊपर जाके पिया थे, अरे, एक बार पीना गुरुजी। तरफ गए बेटा, एक तरफ। हाँ। अब एक काम कर, अब गुरुजी की व्यवस्था कर। हाँ? गुरुजी की व्यवस्था कर। ते कैसे हल्का हाथ गोठियाथस? कैसे? आई, यहू पीथे खाथे। अरे पिए खाए नहीं, महाराज जी के विश्राम के व्यवस्था कर। हाँ, हाँ, ये तो हमर घर, ते काबर विश्राम घर भेजथस? हत रे अड़ही, विश्राम घर नहीं भेजों। हाँ। थके मांदे आए हे गुरुदेव ह, है ना भाई? हाँ, हाँ। खा पी के कनिक आराम करही, एक आध दिन हाथ गोड़ लमाही, तब मैं ह गुरुदेव के सेवा करहूँ। आई, हम का जानन? ऐसे हाँ। लेते जा, जब तक के ना मैं एखर सेवा करत हूँ गुरुदेव जी के। जय श्री राम, जय भगवान, जय शंकर। बड़ दिन में आया गुरुदेव। हैं? कैसे हो गए गुरुजी? आराम से बेटा, बहुत दर्द है। बड़ दूरिहा रेंग के आए ते, हाँ, हाँ, तेकर सेती। हाँ, ले, ले गुरुदेव, आराम से, ऊपर डाला। ते ऊपर डाला, मैं खाल्हे डाला। यहाँ का है? तेला वो डाल नहीं रखा सही से। आई, कैसे कर तुम्हारा? काय गिरिस बेटा? ओ, कहीं नहीं गिरे महाराज, काय वतका दूरिहा रेंगत आहो ना, हाँ, हाँ। ओ सूते सूते चमकत हो। हाँ, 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 सही कहा था। हाँ, ले, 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 ठीक है। ले गुरुदेव, ले, ले। जय श्री राम। अरे, जोर से मत बेटा, आराम से, आराम से। एक बात मोला समझ नहीं आ गुरुजी। तुमन आ हो त बने रेंगत आ हो। हाँ। अब अभी कइसे ये बार खोरा खोरा से रेंगत आ हो? मैं काला बताऊं बेटा? हाँ। छोटे जजमान यहाँ गे रहे। हाँ, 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 नान्हे भाई घर। अउ उहाँ इसने जतन करिन बेटा। हाँ। नींद ह पड़ गे। हाँ। अउ ये पाँव ला अइसे रख परे बेटा। हाँ। इतना मरई मारे बेटा, पूरा फ्रैक्चर हो गे बेटा। अच्छा, इतना मारे हमर पाँव ला, त ते का देखत हस? हैं? लाने तुम्हें टंगिया, काट दी टूटी। ते टंगिया ला मोर पार के गोड़ ला मुरकेटे मारे हो। हाँ। मैं ओखर पार ला गोंदा गोंदा कर। हाँ। काट टंगिया ला भी देखो मैं। हाँ। कैसे मोर माटा के हाथ लगाइस हो? ला, ओखर पार के गोड़ ला मैं कूटी कूटी काटूं। ए ले, ए ले। एखर ओखर, हट, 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 हट। साला, साला, भी काटूं ओखर पार ला मैं। अरे रुको, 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 रुको। ते मोर पार के गोड़ ला काटबे, मारबे त मैं तोर पार के गोड़ ला गोंदा गोंदा काट दूं मैं। त कैसे मैं छोड़ दूं भैया? मैं छोड़ दूं। मैं हाँ। मैं काट दूं, बताओ। अरे रुको, रुको, रुको। ए का बात हे बेटा? ते बड़े अस ही बताबे। ये बात ऐसा नहीं गुरुदेव। हाँ। हमन बांटा होन दोनों भाई। हाँ, हाँ। एक ठन कुरिया, एक ठन परछी। हाँ, हाँ, हाँ। कुरिया ओखर, परछी हमर। एक ठन गाय, आगू डार हमर, पाछू डार ओखर। एक ठन मुनगा पेड़, हाँ। फर उखर, पेड़ हमर। अच्छा कहे नी महाराज। बढ़िया कहे। एक ठन कथरी, हाँ। दिन मान हमर, रात के उखर। अच्छा हे नी महाराज। एक नंबर। अब एक ठन गुरुदेव, जेवनी डहार ओखर, डेरी डहार हमर। सबला बांट डरे हो, महूं ल बांट डरे हो रे। हाँ गुरुदेव। अरे दू ठन गोड़ हे त एक ठन बांट डरे हो बेटा। जी गुरुदेव। अउ दू ठन हाथ हे त एक ठन बांट डरे। जी। अउ दू ठन कान हे त एक ठन बांट डरे हो। हाँ। त एक ठन ला कैसे करे हो रे? काला कहे गुरुदेव? अरे नाक ला रे। ओखरो बंटवारा हो हे महाराज। कैसे टाइप के? नाक एक, हाँ। पोंदा दू, हाँ, हाँ। जेवनी पोंदा हमर, डेरी पोंदा ओकर। अच्छा, अब मान ले मोला सर्दी धर ली त बेटा। ओ तो टेंशन हे महाराज। देखो बेटा, तुमन अलग होके तो ऐसे बहुत बड़े गलती करे हो बेटा। तुमन अलग हो हो, हाँ। तो गांव के कोई पंच ले बला हो? कोनो ल नहीं बला रहे हूँ गुरुदेव। इही मेर बहुत बड़े गलती करे हो बेटा। ओ पांच ह कोन हे मालूम हे? उही पांच परमेश्वर हे गांव के। ओकर दे धुर्रा तक ह पुरथे कथे बेटा। अरे सुनता से रहे ल सीखो बेटा, ओकरे सेती सियान मन के, जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ जहाँ कुमति तहाँ विपत निधाना। जे घर में सुनता हे, जे गांव में सुनता हे बेटा, अउ जे देश के सुनता हे, ओकर पार ला कोनो नी पाए। अउ कस रे बाबू? हैं? ते पढ़े लिखे हस का रे? हाँ महाराज। पढ़े हस बेटा, लेकिन गढ़े नहीं हस। कैसे महाराज? अरे भाई बनना हे त राम के भाई लक्ष्मण बन के दिखा। जब राम ला 14 साल के बनवास होइस बेटा, त लक्ष्मण 14 साल ले नहीं सुते हे। अइसन भाई बन बेटा। हाँ महाराज। अरे सुनता में रहो। अच्छा एक काम करो। हाँ। ते छोटे हस? हाँ। ते हा तोर बड़े भाई से माफी मांग। हाँ महाराज। अउ आज के बाद अइसन गलती नहीं करो। भैया, भाई। मोर से बहुत बड़ी गलती हो गई भैया। हाँ। मोला क्षमा कर दे भैया। हाँ भाई, आ जा भाई, उठ जा भाई, उठ जा, उठ जा, उठ जा भाई रे। अउ ते हा जा अपन जेठानी के पाँव पर, अउ आज के बाद जेठानी मत मानबे बेटी, ओला एक पेट के बहिनी मानबे, घर कभू नहीं बिगड़े। चल पाँव पर। मोर माफी दे दहू भैया। हाँ, जय मोर माफी दे देबे दीदी। हाँ, चलो अब सब मिलके मोर आरती करो बेटा। हाँ गुरुदेव, हाँ, हाँ, हाँ। चलो। हाँ, हाँ। ला थारी ला। आ भाई, ये डहार आते हैं मोर डहार। अउ सुम्मत से रहना। हाँ, हाँ, ले आओ। संघरा आरती करथन अइसे। हाँ, तुमन ओ डहार जाओ ना बहुरिया ला। तुमन ए डहार आओ भाई, अइसे दे भाई, भाई तो संग देबो। अइसे। ले, ले, चलो, साहेब बना दो। खुश रहो, आनंद रहो, आबाद रहो। खुश रहो बेटा, आनंद रहो, खुश रहो। खुश रहो बेटी, आनंद रहो, दूधे खाओ, दूधे अचो। खुश रहो, खुश रहो बेटा, आनंद रहो। कैसे रे बल्लू? काय महाराज? अब नहीं दबास का? अरे बल्लू, दबा रे बल्लू, दबा।